एक ब्राह्मण के दो लड़के थे, एक तो सही काम करुआ था अर एक तो मन कोई सा निठल्ला था, काम ए ना करया करदा। अर खांदा इतना बहुत घणा, खाया करदा अर पड़या रहंदा। मन को किमे काम नी करया करदा। घर क्यां नै उसका ब्याह भी कोनी करया, बोल्या काम तो किमे करदा ए ना। अर वो दूसरा था ना छोटा, वो खूब काम करया करदा, उसका ब्याह भी कर दिया था। तो सारयां नै फालतू लाग्या करदा घर क्यां नै, बोल्या काम करदा ना धाम करदा अर नाज नाज खाए जा म्हारा बेटा। तो एक दिन बारणा आगे को है ना, घणे संत जावैं थे भजन गांदे, तो वो उनकै गेल्लै हो लिया। न्यू बोल्या संत, बोल्या गुरुजी, बोल्या हाँ, बोल्या मैं भी थारै गेल्लै चालूंगा। बोल्या भाई चाल, बोल्या थारै गेल्लै रहा करूंगा, घर के तो मन्नै कोई ना देख कै राजी। घर क्यां नै भी न्यू सोची, जाण दे नै, कटण दे बीमारी, काम करदा ना धाम करदा नै, अर बोल्या इनकै गेल्लै जाण दे, जा है तो। उनकै गेल्लै चल्या गया, तो वे अपणे संत चले गए। जाकै जंगल में उनकी उड़ै कुटिया थी, उड़ै रहा करदे सारे संत। तो उनकै गेल्लै न्यू बोल्या आकै, गुरुजी, बोल्या हाँ, बोल्या मेरे कान पाड़ द्यो, मैं भी थारै धोरै रहा करूंगा, थारा चेला बण जाऊंगा। बोल्या ठीक सै। तो उसनै गुरुजी नै उसके कान पाड़ दिए अर उड़ै रहा करदा। उन्हें में उड़ै रोटी बणांदे, खांदे, चुन चान मांग लेंदे गाम में तै अर उड़ै पोंदे अर खांदे। तो फेर सब तै पहल्यां खाया करदा, उसनै भूख घणी लाग्या करदी। फेर एक दिन है ना, एकादशी का व्रत आ गया, तो सारे संत उस दिन व्रती रहवैं थे। तो वो कहण लाग गया, बोल्या गुरुजी, बोल्या आज किमे रोटी पाणी ना बणांदे? बोल्या कोई खुशबू ए ना उठी, बोल्या मन्नै तो भूख लाग री थी। गुरुजी न्यू बोल्या, आज एकादशी का व्रत है, सारे संत व्रती हैं, तन्नै व्रती रहणा पड़ेगा। वो कहण लाग गया कि ना गुरुजी, मेरे पै तो व्रती तो देख रहा कोनी जा, मन्नै तो कसूती भूख लाग री है। न्यू बोल्या, आज तो आड़ै, बोल्या भाई खाणा कोनी बणा अपणी झुपड़ी में। बोल्या और? बोल्या और के? बोल्या आड़ै केले क्याले फल फ्रूट खा कै नै रहवांगे व्रती। न्यू बोल्या ना, मेरा तो, बोल्या रोटां बिना पेट कोनी भरै। न्यू बोल्या ना भरै ना तो तेरी पो लेर खा ले। बोल्या ठीक सै। तो फेर न्यू बोल्या आड़ै कोनी बणाणी रोटी तन्नै, बाहर जाकै बणाइए, इस कुटिया में तो बणै कोनी। बोल्या ठीक सै। तो रोज रोटी खाण बैठ्या करदा ना, तो पहले न्यू कहंदा बणदी ए रोटी खाऊंगा, भूख लाग आई। तो गुरुजी न्यू कहंदा, पहले भगवान कै खुआओ, भगवान नै द्यो पहले खाणा घाल कै नै, भोग लगाओ, पाछै खाणी है। बोल्या ठीक है। बोल्या महाराज मैं और किते बणाऊंगा? बोल्या फेर उड़ै मन्नै भगवान ती भोग लाणा। बोल्या और, भगवान ती तो भोग जरूर लगाणा, खुवाणी है भगवान ती, बाद में खाणी है तन्नै। बोल्या ठीक सै। तो वो कहण लाग्या गुरुजी एक संत ती, बोल्या रै, बोल्या इसकै थोड़ा चून घाल दे, दो चार आलू पालू दे दे, बोल्या उड़ै बणा लेगा अर खा लेगा यो थोड़ा दूर सी जाकै नै। बोल्या ठीक सै। वो घालण लाग्या ना, बोल्या थोड़ा फालतू घाल दे आटा, थोड़ा फालतू आलू घाल दे। बोल्या भगवान नै भी खुआऊंगा, मैं भी खाऊंगा, दो आदमियां का खाणा घाल दे। न्यू बोल्या भगवान कै थोड़ा ही भोग लाग्या करै। तो वो ले गया, ले जाकै ना लाकड़ी लुकड़ी कट्ठी करकै बणा कै चूल्हा अर उड़ै साग बणा कै अर मोटे मोटे रोट घाल लिए तीन चार, घाल कै ना, अर भूख लाग री थी, थाली में घाल कै खाण खातर बैठण लाग गया। इतनी वार में उसकै याद आई, गुरुजी नै कह राखी है भगवान ती खाणा खुआ कै फेर खाणा है। तो उसनै घाल कै एक प्लेट में दो रोटी धर कै अर खाणा धर कै अर हाथ जोड़ कै बैठ गया। हे भगवान, तोळा खाणा खाण आ जा तू, मन्नै भूख लाग री है, तोळा आ जा। हैं, तो भगवान सुणै, एक घंटा हो गया, भगवान क्यां ना आवै। भोळा अर पार्वती सुणै, बोल्या देख किसा भोळा भगत सै अपणा। बोल्या वे तो संत तो भोग ला दिया करदे अर खाण लाग जांदे, अर बोल्या दे यो असली घाले बैठा अर आप ना खांदा। अर बोल्या मन्नै बुलावै, तोळा आ जा, बोल्या खा ले खाणा, तू खावैगा जबे तो मैं खाऊंगा, बोल्या मन्नै भूख लाग री है, ले दे रुक्के मारण लाग रह्या है। फेर पार्वती न्यू बोली, कोई बात ना, भोळा भगत सै तो तू चल्या जा। डेढ़ दो घंट्या ती भूखा मरदा मरदा हाथ जोड़े बैठ्या ए रह्या। बोल्या भगवान आज खाणा खाण नी आंदा, बेरा नी के गलती होगी मेरे पै, मैं तो सही खाणा बणाया था। आखर में भोळा बाबा नै आणा पड़्या। भोळा बाबा आ गया तो आंदे ए के साथ बोल्या घाल दिया खाणा? बोल्या घाल दिया। न्यू बोल्या, बोल्या जी आप इतनी लेट आए भगवान साहब, बोल्या मन्नै भूख लाग री है, बहुत लेट कर दिए। न्यू बोल्या मैं भ्रमण पर जा रह्या था अर मैं इब आया हूँ। बोल्या ठीक सै। तो अपणा दो रोटी खा कै न्यू बोल्या, बड़ा स्वाद खाणा बणा राख्या तन्नै तो। बोल्या एक रोटी और दे दे। न्यू बोल्या ना, दो ए बच गई है तो मैं खाऊंगा, भूख लाग री मन्नै। बोल्या चलो ठीक सै। तो अपणा वो खाणा खा लिया उसनै, फेर चल्या गया भोळे बाबा। तो वो अपणा आ गया। अगले गेड़े फेर एकादशी आई ना, तो फेर संत बोले, बोल्या आज खाणा कोनी बणै अर अपणी बणा खा लिए। बोल्या ठीक सै। तो बोल्या घाल दे रै इसकै चून चान। न्यू बोल्या फालतू सा घाल दे, पाछले गेड़े भगवान भूखा रह गया था और रोटी मांगै था। बोल्या इबकाल फालतू घाल दे। बोल्या न्यू करै फालतू सा घाल दे। अच्छा फालतू घाल कै न्यू बोल्या, अच्छा हाँ भाई, इसका तो भरदा ए नी। बोल्या इतना दे दिया, हाँ कितना खावैगा उसको, और फालतू घाल दिया। अगले गेड़े उसनै फालतू और एक दो रोटी फालतू बणा ली। फेर धर कै थाली में कहण लाग्या, हे भगवान जल्दी आ जा, मन्नै भूख लाग री है, तोळा खा ले, कित चल्या गया। फेर भगवान जल्दी आ गया, पार्वती नै भी गेल लिया, दो जणे हो गए। बोल्या ले घाल दे। न्यू बोल्या या कुण सै? बोल्या या मेरी पत्नी है, तेरी माता। बोल्या इसनै, या भी खाणा खावैगी सुरग लग। बोल्या जमा मुखार उठ री, तन्नै बहुत बढ़िया स्वादिष्ट खाणा बणाया है। या न्यू बोली मैं भी खाऊंगी। बोल्या अच्छा। तो बोल्या इतनी रोटी तो कोनी। बोल्या कोई ना, एक आप दे द्यो अर बोल्या एक मैं दे दूंगा। बोल्या ठीक है, बोल्या, माता का भी काम चाल ज्यागा। एक रोटी तो फिर भोले नै दे दी अर एक उसनै खुद आप आली दे दी। माता नै खा ली, फिर वे चले गए, वो भी आ गया। तो अगले गेड़े एकादशी आई, फेर कहण लागे संत, आज फेर खाणा कोनी बणै। न्यू बोल्या, इब काला नै तीन आदमियां का खाणा दे द्यो, माता भी आवै है अर भोला भी आवै है, वे खाणा खा के जां। गुरु जी हांसे, बोल्या, देख आप खाण का मारया, मेरा बेटा तीन आदमियां का खाणा लेवै है। हैं, बोल्या, इसनै घणी भूख लागै है। न्यू बोल्या, रै भाई, भगवान कै तो थोड़ा ही भोग लागै, तू आप खाण का मारया करै है। न्यू बोल्या, ना, भोला अर पार्वती दोनूं आए थे, माता भी आई थी, बोल्या, खाणा खा के गई ना, बहुत बढ़िया खाणा लागै। बोल्या, रै घाल दे, मर लेगा यो। उसकै तीन आदमियां का तो आटा घाल दिया अर फालतू आलू उलू दे दिए, चल्या गया वो। जाकै करकै लाकड़ी लुकड़ी इकट्ठी अर लाग्या बनाण। फेर आ गया भोला अर पार्वती अर विष्णु भी आ गया। हैं, आ गया तो फेर वो न्यू बोल्या, तम पहले ए आ गए? बोल्या, और? बोल्या, हमनै तो खुशबू उठ गई, हम तो पहले ए आ गए खाण खातर। बोल्या, आज एक और बध रह्या है। बोल्या, ये म्हारा दोस्त था, इसनै भी लिया, इसनै भी। बोल्या, स्वर्ग में जमा खुशबू उठ रही थी। न्यू बोल्या, मैं भी चालूंगा थारे गेल्ला। बोल्या, अच्छा। बोल्या, ये तो चारां का बनाणा पड़ेगा, सोचण लाग गया वो। फेर उसनै बणा कै रोट काचे पीले अर बोल्या, लो खाओ। वे खाण लाग गए। न्यू बोल्या, भाई और दे। बोल्या, विष्णु नै तो थोड़ी रह गई, इसनै तो बोल्या, लेक दे दूँ मैं, वो फेर मैं भूखा रह जाऊंगा। तो फेर आगला गेड़ा फेर वा एकादशी आई, फेर न्यू ए खाणा लेके गया। फेर आगला गेड़ा लक्ष्मी भी आ गई उनके गेल्लै। न्यू बोल्या, तम तो सारा ही कुणबाण लाग गए भगवान। बोल्या, ओ मन्नै तो गुरु जी इतना खाणा भी कोन देंदा। गुरु जी नै उस दिन न्यू सोची, बोल्या, इब काला, बोल्या, न्यू कहा ना, तीन चार आवैं हैं, बोल्या, भगवान खाण नै, बोल्या, मैं देखूंगा इसनै। तो वो तो लेकर चल्या गया खाणा बणा के ना, अर पाछै गुरु जी जाकै ना, अर एक पेड़ की ओट में कोनू देखण लाग गया, एकला ए खावै सारा खाणा नै, सच में आवैं हैं। देखै तो च्यारू के च्यारू भोला अर पार्वती अर विष्णु लक्ष्मी खाणा खाण लाग रे। तो गुरु जी के तो पां तले की धरती लिकड़ गई। बोल्या, इसनै थोड़े ही दिन में भगवान नै दर्शन दे दिया। बोल्या, मेरी भक्ति में के कमी रह गई, मैं बूढ़ा हो गया। तो फेर भाज के ना गुरु जी नै जाकै ना अर उस चेले के पैर पकड़ लिए। न्यू बोल्या, रै चेला, बोल्या, आज तै तो तू मेरा गुरु है अर बोल्या, मैं तेरा चेला। बोल्या, मैं बूढ़ा हो गया भक्ति करदा करदा, भगवान नै मेरे ती कदे दर्शन नहीं दिए। अर तन्नै बोल्या, पाँच सात बरे खाणा बणा कर खुआ के नै बोल्या, तेरे ती भगवान नै दर्शन दे दिए। हैं, तो भोले भगत होवैं ना, उनका तो मन को भगवान बहुत जल्दी अरदास सुणै। जो घणे तेज स्याणे होवैं ना, उन्नै जल्दी दर्शन कोन देंदे। श्री शिवाय नमस्तुभ्यं।